ले आज हसूर भइल बा। ना चाहिला के कमरिया जगह जोर भइल बा। 14 अप्रैल आज हसूर भइल बा। ना चाहिला के कमरिया जगह जोर भइल बा। देश के बाबा साहेब बड़े रतनवा राजा जी। देश के बाबा साहब बड़े रतनवा राजा जी। गाँव गाँव में होता भीम के, गाँव में होता भीम के पूजनवा राजा जी। गाँव में होता भीम के पूजनवा राजा जी। आशुतोष अखिलेश के जिया डोलेला। बाबा साहब के कलम अब जय जय बोलेला। आशुतोष अखिलेश के जिया डोलेला।